वो चवंदो मूं वटि टाइम कोन्हे को। ईअं न कयो, टाइम कढो ऐं तव्हांखे टाइम कढणो पवंदो। तव्हां वॾा आहियो सभिनी जा, तव्हां सभिनी जा वॾा आहियो। तव्हांखे लुकमान खोखर जहिड़ो थियणो पवंदो। ही जेका फौज तयार आहे उनजे करे आहे। तव्हांखे उस्ताद मोहम्मद मलूक जहिड़ो थियणो पवंदो। त सोनवर्णी सिंध में सोनवर्णी अमर खे जेका जीजल जी झोली वांगुरु आहे, असांखे जीजल जी झोली वांगुरु आहे, जीजल जे हंज वांगुरु आहे। हर वक़्तु जेका असांखे सॾ में सॾ ॾिए थी, उन सिंध सां सलाड़ियल रहूं। तव्हां असां ते महिनत कंदो, कोशिशूं कंदो, हे जवान बि सुहिणा सुरीला सेवता शाइर थी वेंदा। कोशिश इंसान जे हथ में सिर्फ़ कोशिश आहे। ऐं उमीद त तव्हांखे सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश कंदुसि त नौजवान नस्ल खे संवारण जी कोशिश कयो। जीअं असांजो न साईं मुंहिंजे ख़्याल में वियो थी मलूक साहिब जो पंहिंजो टोप लाहे गुल मोहम्मद जे पुट खे ॾिनो। साईं जो नालो अहमद अली साईं जेको आहे लख साहिब अथसि, उनखे गुल मोहम्मद गुल जे पुट खे कोशिश कयो पढ़ाइण जी, सेखारण जी, संवारण जी, त हू बि तरे भॻी किंगरी जीअं तव्हां सां गॾिजी हले ऐं पंहिंजे अबे जो सफ़र जेको आहे उहो जारी व सारी करे रखी सघे। अली मोहम्मद आहे, गुल हसन गुल आहे, खोड़ सारा दोस्त आहिनि, नौजवान आहिनि, ऐं असां ते बि थोरो टाइम कढो। मूं वटि हिकिड़ो ॿ टे लफ़्ज़ आहिनि, ईअं जीअं हुन ॿुधायो न असांखे लबनि ऐं चपनि ते लिखणु आसान आहे। उनवान आहे गज़ल, उनवान अथसि त खसे वई, अलाए छा सभु कंहिंजी सार खसे वई, सभु कंहिंजी सार खसे वई, पंहिंजनि खां प्यार खसे वई, सभु कंहिंजी सार खसे वई, सगा पीणा तावीज़ूं हणी मूंखां मुंहिंजो यार खसे वई। रत जे रिश्तनि मां हू अॼु, रत जे रिश्तनि मां हू अॼु इज़त एहतराम ऐं इज़हार खसे वई, सभु कंहिंजी सार खसे वई, पंहिंजनि खां प्यार खसे वई। हिर्स हवस असांखां, हिर्स हवस असांखां सॼो ई संसार खसे वई, सभु कंहिंजी सार खसे वई। कुर्ब ऐं कुर्बत वई छॾे, कुर्ब बि ख़तम त कुर्बत बि ख़तम, कुर्ब ऐं कुर्बत वई छॾे, प्रीत बि जिथ किथ रह गुज़ार छॾे वई, प्रीत बि जिथ किथ रह गुज़ार खसे वई, सभु कंहिंजी सार खसे वई। लोभी ऐं ठोगी था मिलनि हित, लोभी ऐं ठोगी था मिलनि हित, पिरीअ जी पारत पिरकार खसे वई, सभु कंहिंजी सार खसे वई। रुश्वत ऐं करप्शन तेरा जमाए छॾिया, रुश्वत ऐं करप्शन तेरा जमाए छॾिया, सभु माण्हू असां खां ख़िदमतगार खसे वई। इहे ॿ शयूं आयूं, अराशी वल मुर्तशी किलाहुमा फिनार, रुश्वत वठंदड़ रुश्वत ॾींदड़ जानमी आहे। पर कोशिश त करणी आहे न। अलाह साईं पाण चवे त इन अल्लाह ला युगीरु मा बिक़ौमिन हत्ता बिअनफुसिहिम, आउं एतर नथो बदिलियां उन क़ौम जी तक़दीर जेतर हू कोशिश नथो करे। कोशिश करणु असांजो फर्ज़ आहे। रुश्वत ऐं करप्शन जमाए छॾिया देरा, सभु माण्हू ख़िदमतगार खसे वई, ना आली ऐं ना इंसाफ़ी अॼु हिते नाम ऐं नाले वार खसे वई, सभु कंहिंजी सार खसे वई। तनज़ीमुनि जे सैलाब ॿोड़े छॾियो अॼु मुस्तक़बिल, केटीएलएफ गस्टा सपला सबसा, तनज़ीमुनि जे सैलाब ॿोड़े छॾियो मुस्तक़बिल, इदारनि मां ॿार शानदार खसे वई, सभु कंहिंजी सार खसे वई। धूड़ पई दौलत जे हण वठ खे, धूड़ पई दौलत जे हण वठ खे, एको इतिहाद ऐं किरदार खसे वई, सभु कंहिंजी सार खसे वई। बेईमानी बेहयाई ऐं बेकरारी, शान शौकत वारा सलाहकार खसे वई,
सिंध जी ज़ीनत हुयूं मच कचहरियूं। असांजा नंढा हूंदासीं न ॻोठनि में पाड़नि में उतां हूंदियूं, इहे $2 तो उस्ताद मलूक वेंदो मूं ॾिठो। असांजे हिन ॻोठ सां मेहर अली चिंजणी सां उनजी यारी हूंदी हुई या उन्हनि सां उनजी जेका सभु ॿारहें बचे अचणु वञणु हूंदो त असां उन्हनि खे ॾिसंदासीं, सभु माण्हू उनजे कचहरी में थी वेंदा हुया। अॼु उहे सभु शयूं ख़तमु थी वयूं, ओताकूं ऐं मुहबतूं वयूं ख़तमु थी, शान शौकत वारा सलाहकार खसे वई। सिंध जी ज़ीनत हुयूं मच कचहरियूं, नफ़्सा नफ़्सी शाइर सुगड़ सिंगार खसे वई। काबिलियन जे कटक कंध भॻो तालीम जो। अॼु वरी चोर मास्तरियो थी आहे, न इंटरव्यू न कागज़ ॾिनई, न की को टेस्ट पास की मास्टर थी वियो, पैसा 5 लाख ॾिनी मास्टर थी वियो शाम जो। काबिलियन जे कटक कंध भॻो तालीम जो, मास्तरनि खां मायार खसे वई, सभु कंहिंजी सार खसे वई। चिंजणी चाह वाह ऐं राह थी बंद, चिंजणी चाह वाह ऐं राह थी बंद, मज़ो मोहबत दिलनि जी दीवार खसे वई। हर घर में भित अची वई। राज ख़वाब जो ॾिठो हो माज़ी में मुस्तक़बिल जो, राज ख़वाब जो ॾिठो हो माज़ी में मुस्तक़बिल जो, राज में राज सां राज जो वहवार खसे वई। सभु कंहिंजी सार खसे वई, पंहिंजनि खां प्यार खसे वई। बड़ी महिरबानी तव्हांजी। नाजाइज़ी हक़ीक़त में केम तो इन्हनि